राम राम भाई सारी भाणां नै, स्वागत है आप सबका मेरे एक और नए ब्लॉग में। उम्मीद करां सारे ठीक होगे, हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हैं। आज तो भाई म्हारा सुबेरे है ना, घणा ही नुकसान होता होता बच गया। नुकसान की तो दिखे मेरे मुंह पे, पहला तम देख लो क्या कहो। एक बार नहीं, दो बार होते होते बच लिया। अर दोनों बार मैं किसने बचाई हूँ? रवि ने। पर इब की बार मौका नहीं मिलेगा, या मन्ने पक्की जच ली है, है ना रवि? रवि तै पूछांगे के नुकसान होना था। ए, फिर पहला तुम बताओ, तुमने दिख्या मैं किस नुकसान के बारे में? कुछ दिख रहा होगा? दिख्या? अगर दिख्या हो तो पहले कमेंट कर दियो रवि के बोलण तै पहला, क्योंकि वो नुकसान के बारे में रवि बताओगा कौन सा नुकसान होना था। रवि स्कूल तै आके ना बाहर दूध पीवे है, ब्रेड के साथ दूध खाण लाग रहा है। के नुकसान होना था रवि सुबह जो तन्ने मिला था? दो बार, हैं? भूल भी लिया तू, के दिया था तन्ने मेरे ते? ये भी ना आता पछाण मारे, इतनी दूर ते भी ना दिखता। हाँ, दिख गया। हैं? यो गोल्डन का वो काना का बंदर, कान का। तड़के तन्ने कित मिल्या, मैं पूछणा भूल गई सुबेरे। आड़े पड़ा। आड़े फर्श पे? देखो भाई, फर्श पे पड़ा था, बताओ है रवि। अर खू जाता तो रवि मेरा नया कौन बनवाता बेटा फिर? हैं? कोना खूण देवे। यो तो बेटा खूण में है बस, क्योंकि दो बार खू लिया, यो दोनों बै तन्ने पाया है। भगवान कोए तो इशारा देवे है, या तो नू कहता होगा काढ़ के धर दे। यो बे दो बार पड़ लिया और दोनों बै रवि ने पाया है। मन्ने तो याद भी नहीं रहता उठ के न सुबेरे, और जब भी पड़या है सुबेरे एक टाइम पड़या है यो। मन्ने इसा लागे है इसका मेरे धोरे तो टाइम पूरा हो लिया। यो इब जाण खातर कर रहा है, जावेगा, रहना कोनी। नू कहा करे, सोना पाया भी अच्छा नहीं होता और खोया भी अच्छा ना होता, दोनों काम माड़े होवे सोने के। तो मन्ने यो सुबेरे तो कान में घाल नहीं लिया है, सुबेरे रवि के स्कूल में जाण तै पहला ही पड़ लिया था यो, उड़े बतावे है बारणे में। अर एक दिन और यो नुए रवि ने पाया था। अर यो खू गया ना बेबे, इसकी कीमत तो बेरा ही होगी कितनी को होगी। कदे तो ये 11,000 में बने थे, ईब तो ये 50-60 हजार में जाके बनेंगे। हल्के हैं वैसे तो ये, घणे भारी कोना। अरे इन तल, हाँ। मन्ने आड़ा पड़ा पाया, मेरी लात लगी, फेर आड़ा आया। ओ तेरी का चोखा लात लागी, पा इसके ऊपर धरया कोनी, पा धरते ही यो मुस भी जावे बेटा, सोना कति कमजोर होया करे। डायमंड ना होता ही। बेटा, डायमंड का तो देख मन्ने पता नहीं कमजोर होवे है कि नहीं होवे है, क्योंकि आज तक मैंने डायमंड यूज नहीं करया, खाली एक दो बार देख्या है दूसरा के हाथा में, यूज नहीं। मेरा भी एक कितना स्ट्रॉन्ग होया करे। डायमंड है ना, गाड़ियां पर लाग जाया करे ना, एक भी स्क्रैच नहीं आओगा। बड्डा हो जा जब बनवा दिए मेरा एक अंगूठी डायमंड की, कोई दिक्कत कोना। तो नू लगा लो भाई, यो टूट जाए, खू जाए, मेरे पर दोबारा कोना बने बेबे। मैं तो इतनी कंजूस हो रही हूँ, मेरे को तो पाँच पीसे नहीं लाए जाते अपने ऊपर। मन्ने सोना खरीदने का बहुत शौक है, किसने ना होया करे, खैर शौक तो सब ने होया करे, पर उस खातर अपना बजट भी तो होना चाहिए। बजट तो देखो मेरा है नहीं इतना। बाकी चलो, नुकसान तो बचे, हाँ, कब तक बचेंगे? एक बार पहला म्हारा जब यो बगड़ कच्चा था, जब वे बड्डे बाले थे मेरे, थोड़े गोल, मेरे ब्याह के म्हारे घर क्यां ने दे रखे थे, वो रेत में पड़ गए म्हारे बाहर, वो रवि के पापा ने पाए थे। नू बोला चाल, सांझ के ले गया मन्ने, नू बोला यो दो बार पड़ लिया, वो बाला भी मेरा दो बार पड़ लिया था। नू बोला चाल, इब ल्याऊंगा। वो इसे करे, मखा हल्के हल्के बनवा के ल्याऊंगी, चल मैं ना पहरूं इतने भारे, मन्ने ना सुहाया करे। वो थोड़े लटकने से टाइप के थे, गोल होके, और चैन सी लटके थी रवि उनके। बेरा तू ये भी है ना, वो अलग हैं। फिर तेरा पापा देख ना, वो मेरे घणे हैवी पसंद आ गए, घणे भारे मोटे पसंद आ गए मेरे। फिर मैं वो भारे आले ले आई बेबे दे, पाछे तै मतलब गोल होया करे वे। के बताऊं न, के अच्छा। जो के चैन ला के भी पैर लिया करें, इस टाइप के वो गोल आले बनवा ल्याई मैं, वे और भी हैवी हैं, वे पैरे ना जाते मेरे तो। एक दिन भी नहीं पैर सकती हूँ ना, कान इतने भूंडे दुखे हैं, भारी घणे हैं वे मेरे, ठीक है। और दूसरे हैं वो मेरे चैन वाले हैं, मैं सिर्फ इन्हां ने राख्या करूँ। तमने देख्या होगा कदे मेरे काना में गोल्ड के चेंज होए देखे नहीं होंगे। मन्ने गोल्ड बहुत पसंद है, अंगूठी घणी पहरनी पसंद थी और अंगूठी मैं जोड़न नहीं पाई, और सारी चीज़ ठीक थी मेरे धोरै, बस गोल्ड में अंगूठी सिर्फ दो हैं और बनी भी नहीं और शायद बने भी नहीं आगे। बाय माँ। बाय बेटा। एक राधे राधे बेटा। जय श्री श्याम। तीसरी अंगूठी बनाण की सोची थी, वा तीसरी अंगूठी भी नू लगा लो। रवि, एक बार उरे ना, मन्ने एक बार उरे ना, मन्ने पीसे इकट्ठे कर रखे थे अपनी अंगूठी बनाण खातर। तो रवि के पापा ने की तो जरूरत पड़ गई, 14,000 थे उस टाइम में, तो 14,000 की नू ला लो आधा तोला बन जाता। उरे ना, पर वो उसने जरूरत थी, मैंने उससे दे दिए। वो दे भी देता, पर फिर मैंने लिए कोना उस पर। रवि तो मिल लो भाई, राम राम कर दे। राम राम भाई सारा ने, सारी ककिता ने, सारी कुनबे के ने। हाथ जोड़ के कर दे भाई। लागा? हाँ, तू लागा है मेरा ये छोरा। देख, मेरी बात सुन, ध्यान तै पढ़्या कर बेटा, अच्छी बात कोना तेरी, शिकायत आवे है, ठीक है ना? देख कितने पैसे खर्च हुए हैं, अपने घर का बजट तो ऊपर होगा खर्चा कर रहे हैं बेटा हम। तेरी ट्यूशन आली मैम कितना प्यार करे तने, उसके धोरे बैठ के काम करया कर। और न्यू स्कूल आली मैडम प्यार करे तेरे ते, और बच्चों से ज्यादा तेरे ऊपर ध्यान दे रही है वह, कि रवि आगे बड़ा होगा, अपनी मम्मी का सहारा बनेगा, अच्छा बच्चा, बालक तो जीरो में तो जीरो लायक बनेगा। कई कई बालक। तू बुराई मत करया कर किसी के बालक की, ठीक है? हर कोई बच्चा हर एक चीज में परफेक्ट नहीं होता। ये चीज छोड़ दे कि वो बच्चा न्यू था, न्यू था, बस अपने पे ध्यान दे ले तू। ध्यान तै जाइए। इसका भी पानी मारना पड़ा है। बाकी इसकी एक दो शिकायत आ रही थी, इसकी ट्यूशन वाली मैम ने भी कर रखी थी और स्कूल वाली ने भी थोड़ी ही कर रखी थी। एक दो सब्जेक्ट में बढ़िया है, एक दो में निकम्मा भी है, इसका नुआ चाल रहा है। और आज मैं सोई होंगी दिन में, 2-3 घंटे सो ली मैं वे। आज मैंने व्लॉग भी ना बनाया, जब मैं तो बात करन बैठ रही हूँ और ना मैं थोबड़ा धो रही, मुँह भी ना धो रही, नू की नू बैठी हूँ। यो मेरा काम्बल पड़ा, मैंने काम्बल भी नहीं ठा लिया है। चाह के मैंने परहेज थे, आज मैंने चाह भी पी ली। इब पहले नहाऊंगी, फिर भैंसा का देखूंगी, फिर कुछ और करूंगी। आज मेरा जी ना लाग रहा कत्ती भी, कसूता जी उठ रहा है। एक बार तो सोचू थी बबली धोरे जाया हूँ, फिर उड़े ते भी रहगी। मका वा भी घेर में चली गई होगी, मन करे मैं घर आ जाऊँ, वा घेर में जाई पावा, हांड के आऊंगी उल्टी, आड़े ही रहगी। कई दिन में इसा हो जाया करे, उठा उठा मन कुछ खोया खोया सा, ऐसा ऐसा हो रहा है। अरे मैं इस दूसरे कान के ना और काढूँ हूँ, मैं इसने भी नहीं पहरती, क्योंकि इनने टाइट करवाऊंगी, या पड़ोस में है सुनार, यो ही कर देगा, इसने दे आऊंगी, दे के आऊंगी, बैठ के करवा ले आऊंगी इस पर, कर देगा यो जब भाई। ये चट आले हुए हैं ना जो, इनकी नु कहा करे, इनका लॉक तावला ही खराब होया करे, ते इस कान का ढीला हो रहा घणा, इस कान का नहीं लिकड़या आज तक, इसका लिकड़ा है। और मेरे भी देखो कान के सुराख थोड़े हैं ज्यादा बड़े हो रहे हैं, ये देखो, ये देखो, कई नु कह टाके लगवा ले, नू लगवा ले, तो ये देखो कितने बड़े बड़े हो रहे हैं। बाकी मन्ने इतना कोई शौक भी नहीं है कि मैं घणे लटकने पटकने पहरूँ, क्योंकि या खाल नरम हो जाए, हर जब हमारी थोड़ी एज हो जाए ना, तो या और भी नरम हो जाए। देखो कितनी नरम खाल है कान की, तो या और भी लटक जा जब घणे हैवी पहर ले हैं। मैंने खैर उसे तो कदे हैवी पहरे नहीं, मैंने गोल्ड के हैवी पहर रखे हैं, मेरे लटकाए गोल्ड आला ने, नकली वकली तो मैंने कदे खैर पहरे ही नहीं, ब्याह शादियां में भी बहुत कम, क्योंकि गोल्ड बतेरा था अपना, वो ही पहरा करती मैंने, मेरा न्यू था। हाँ, न्यू है नहीं करे, हाँ, पहले पहरा भी करते वे सोना, इब तो बहुत कम पहरे हैं, इब तो आर्टिफिशियल पहरना पसंद करे हैं। असल तो पहर दिए नहीं, छोटा पहरेंगे गले में या फिर माथे पर टीका लगा ले, कोई पहरता ही नहीं, क्योंकि ड्रेस इतनी हैवी हैवी हो जा है तो यो ताम झाम सा सब पहनना पसंद ना करते। के हुआ कान कून में एक दो या फिर छोटी मोटी चैन गले में, कोई पहनना पसंद ना करता। अर जिनने पहनना पसंद है, वह तो नरा लथेड़ ले, नरा पहर भी ले हैं। मन्ने भी आज तक सही बताऊं, दुनिया की तरिया गले में, काना में ये भारा भारा नेकलेस, ये मन्ने आज तक नहीं पहरे भी, ट्राई भी नहीं करया कदे। मन्ने थोड़ा अफोर्ड सा लाग्या करे ये चीज़। मन्ने सिर्फ अपना गोल्ड पहनना पसंद था। गोल्ड चाहे कितना हो, इतना था भाई, अक गला भर जाता अपना, बस पहरते, जरूरत ना थी कदे उन चीज़ां की। तो इब कई बार न्यू सोचोगे, तू तो थोड़ी बोर सी मारे है, किसे धोरै ना हो तो के पहरे। मेरे धोरै ना था जब भी ना पहरे हुए मन्ने, क्योंकि मन्ने ये आर्टिफिशियल चीज़ पहरनी पसंद कोन्या। इब लगने एक आधी बार पहर भी लिया है काना में, एक जुकर पंजाबी सूट पहर के और काना में थोड़े हैवी से पहरे ना, वो बहुत सुथरी लागे मन्ने। जो और भी पहरी रहे ना, वो मन्ने घणी सुथरी लाग्या करे। तो मैंने पहली बार ट्राई करया है कि येलो सूट पे देखे होंगे तने, और वो मेरे खरीदे ओड़ नहीं थे, वो किसे बेबे ने भेजे थे और वो किते और भेजने थे। तो वे आगली ने तो मेरे ते ही दे दिए, पर आगली लेण नहीं आई, तो वो मेरे धोरै रह गए थे। उस दिन के वे न्यू लगा लो 2 साल तो हो गए होंगे तकरीबन। वो 2 साल तो मेरे धोरै सेफ धरे थे। फिर वो धरे धरे वे खराब होने थे। मैंने किसे ते दिए भी नहीं भाई कदे, मखा बाई चांस कदे मांग भी ले, उनका चक्कर लाग जाए उरां ने, तो इस करके वो धरे थे। तो वो करके पहर लिए ना, शायद स्पेशली तो मैं ल्या के उस दिन भी नहीं पहरूँ, पर उस दिन वही इतने बढ़िया जच गए मेरे ऊपर, कसूते सुथरे लागे थे कत्ती एक नंबर के। तो चलो भाई, यो सोना थोड़ा बच रहा है, जिसा भी है थोड़ा बहुत मेरे धोरै। आज यो खूण तै बच गया, यो नुकसान होण तै बच गया भगवान की दया तै। पर न्यू कहा करै, इशारा करड़ा है मेरे कानी, क्योंकि हर बार न्यू कहा करै, बकरे की माँ कै दिन खैर मनावेगी, तो ज़रूरी नहीं है हर बार बचावेगा भगवान मन्ने इसतै। तो इसके लिए तो मन्ने खुद ए स्याणा होणा पड़ेगा, या तो ये मैं काढ़ के धर दूँ, ये काढ़ के धर दिए तो मेरे कान खाली हो जाएंगे, मेरे धोरै और है नहीं। और मैं इब और बनवा भी नहीं सकती अपने, ऊँ तो छोटे छोटे अगर बनवाऊँ तो भी नहीं बनेंगे, क्योंकि मन्ने रुचि के बनवाने हैं, उसके कान बंधवाने पड़ेंगे। 8 साल की होली, तो कान तो बंधवाने ज़रूरी हैं। तो सीधे सोने की बाली आए तो बंधवा दूँगी उसके। तो न्यू लगा लो, उस्से की बाली कम से कम, मन्ने घणा आइडिया तो देख लाना आया नहीं करे सोने का, बाकी जितनी मेरी सोच है, 30-40 हज़ार की तो ज़रूर बनेंगी बाली, छोटी छोटी भी, थोड़ी मजबूत और छोटी छोटी बनवाऊँगी, पर थोड़ी मजबूत बनवाऊँगी भाई, आगे भी न्यू काम में आई रहे, कदे करे तो पहरनी भी पड़ जा, तो जुकर उसमें आ जा, यूज में आ जा। ऊँ आजकल खैर ज़रूरी तो है नहीं कान नाक बिंदवाने, पर मैं अपनी बेटी का कान और नाक दोनों चीज़ बिंदवाऊँगी, क्योंकि ये ज़रूरी हुआ है। जुकर आजकल के मतलब स्टैंडर्ड ने, लेवल ने देख के तो शायद बालकां ने ज़रूरी कोनी ये चीज़, पर मैं अपनी उस तै जुकर ज़रूरी है, क्योंकि मेरा नाक ना बिंद रहा था वे, जब मेरा ब्याह होया, मेरे कान बिंद रहे थे, तो नाक ना बिंद रहा था मेरा। जब लुगाई मेरी मुँह दिखाई घालण आई होंगी, तो किसी लुगाई ने कही होगी रवि के दादा तै, अक थारी तो बहू का, हाँ, नाक भी ना बिंद रहा। तो पहलड़े उन मन्ने कह दिया करते, अक बिना नाथ गुलामी की है, तो या नाथ या गुलामी होती होगी या कुछ और, इसका तो बेरा है नाथ, अक भाई नाथ घाल दे, नाथ गुलामी की। तो वो कहने का मतलब था उसका, तो म्हारे घरां फोन करया, मन्ने तो बेरा भी ना था, मेरे तो पहला ही फोन जा लिया था, अक इब की बार है ना सीमा का नाक बिंदवा दियो। बोल्या, मेरी माँ तो ही कही, मेरे सुसरे, म्हारा रवि का दादा ही करया करता जुकर, वो बोल्या अक चौधरण न्यू न्यू आड़ै टोक दिए, और नाक ना बिंदवा री, मन्ने तो इब बेरा पाट्या, नाक ना बिंदवा री। बोल्या, नाक बिंदवा दियो। बोल्या, ठीक सै। मैं गई अगली बार, मेरी माँ ने मेरा लेगी मन्ने सुनार के रोहतक, कपड़े लेण आ रहे थे, न्यू बोली, चल तेरा नाक भी बिंदवा ल्याऊंगी। सोने की बाली गैल बिंदवाया था सीधा। वो कितना तोतला सुनार था, मोटी खाल हो जा है उस टाइम पे, या ना जुकर बालकपण में बिंद जा ना, तो कच्ची खाल रवे है। और नाक की तो वो भी देखो कितनी मोटी खाल हो जा है। उसने जिसा बिंध्या ना, कटक दे ही तो बोल्या था, कति न्यू वो मारया मन्ने बगा के सुनार, सुनार का इसा करड़ा धक्का मारया था। पाछे न जाकर लाग्यो, पाछे न शीशा होया करे ना इनका, ये लाया करे नु देख ले, वो शीशा भी फूट गया था पाछे ते। अर तो तड़ाऊं था, नु बोल्या, "ए बेबे, फोल दिया शीशा भी तन्ने ते म्हाला।" बेचारे ने रुपये रपये तो कोना लिए, शीशा फूट जरूर गया उसका, वो पाछे का सारा शीशा टूट गया, पर नाक बींध दिया था, जिसी वा कचकते ही बोली ना, कसूता मारा है। मेरी माँ मेरे मुँह कान्या देख कर, नु कह, "छोरी।" पाछा आके हांसी घरां नरी, उड़े तो थोड़ी छो में हो रही थी, फोड़ दिया बेचारे का शीशा। मैं तो नरी नाराज थी, बाकी मैं बंधवा कर राजी ना थी। एक दो दिन मैं रोई भी, मखा के नाथ गुलामी ने न्यू है, न्यू है, मन्ने 70 बात बताई, न्यू करण आली तो न्यू कर देंगी, न्यू करण आली तो न्यू कर देंगी। फिर मेरी माँ ने बोली, "भाई, अगले ने कह रखी है, बंधवाणा है तो बंधवाणा ही पड़ेगा।" तो फिर बंधवाणा पड़ेगा। आजकल की छोरी ना बंधवाती। बल्कि ना मेरे मामा ने मेरी नाक की दे रखी है, नाक की मतलब दी कोना, नाक की के रुपये दिए थे, नाक की देवां कित तै, मैं के बंधवा री थी, मेरी माँ नाट गी थी, बोले भाई नाक, वो नाक ना बंधवा री। तो मेरे मामा ने बोले, "ले बे, ये तो सोण हुआ, रुपये देवांगे।" तो मेरे नाक की के रुपये दे रखे थे मेरी बाली के, मखा ले आगी होगी बाली। अर वा पड़ोसन कौन थी, मन्ने बेरा भी है, जिसने कही थी, काकी लागे वो तो वा नेग में मेरी, पर मैं उसका नाम नहीं लेती, छोड़, कह दी तो कह दी। उसने तो खैर नॉर्मल वे में कही थी, मतलब उसका कहने का तरीका यो था, इस तरीके ते, "ए, बहू तो नाक भी ना बंधवा री।" जुकर पहला बहुआं ने देख्या करते ना, उनका रिएक्शन कुछ इसे तरीके का आया करता। एक आधी तै नु कहे, "ए, देख कितनी लंबी, सही बहू है, बस सही तो।" और उसका रिएक्शन यो था, "ए, बहू नाक भी ना बंधवा रही है इनकी तो।" यो रिएक्शन था उसका। पहला था कि मैं ऐसा होता ना तो मुँह पे कह दिया करते, पहले ही तो बात अलग थी वे। बातां बातां में बना दिया ना व्लॉग आज, किसा लग गया? पुरानी बात याद करनी भी जरूरी हो है। अरे होण लागे बड़े बड़े दिन, इब बोरिंग दिन आओगे नरे कती, और खर्चा म्हारा कती नु सर पर, ब्याह बाज्या करे ना, नु क्या करे, ब्याह आ गया तो खर्चा आ गया, मेरा तो वो काम हो रहा है, ब्याह की ढाल मेरा खर्चा आ रहा है। ब्याह तो मेरा है नहीं, बाकी खर्चा, मेरा कहने का मतलब यो खर्चा मेरा ब्याह की ढाल आ रहा है। कई काम इसे हो रहे हैं अक 1.5-2 लाख में जाकर निपटेंगे। ये भी या टेंशन खाए जा रही है, कैसे, कैसे, कैसे मैनेज करूँ। या मुश्किल आ जाए घणी, बाणे नु नहीं कह हैं अक सीमा तू सही कर रही है, तेरे में हिम्मत है। बेबे, हिम्मत भी जवाब देवे है। जब बस पूछो ना। बाकी ठीक है, मेहनत करांगे और, और, और। मैं बस भगवान तै एक शुक्रिया अदा करया करूँ दोनों टाइम। नू ला लो जी, धोरै दो रोटियां का रोजगार है ना, उस धोरै सब कुछ है। ना तो नू ला लो भाई, दो ऑपरेशन हो जाए ना, जब शरीर कती कंडम हो जाए। मेरे दो ऑपरेशन बहुत बड़े बड़े हो रहे हैं, और ऊपर तो फिर इतनी मतलब टेंशन बहुत है वे। अपने बालकां का फ्यूचर आप सिक्योर करना, सब कुछ देखना। यूं लगा लो, 5 साल के थे जब इतनी जिम्मेवारी, मतलब सब क्या है, किताब मतलब ऊपर पड़ गई थी। सही गलत सब कुछ आप सोचना। 5 साल तै इब ये 8 के हो जाएंगे, 15 फरवरी ने इनका जन्मदिन है। मुश्किल तो बहुत हो जाए। पर इब दिल घणा कमजोर हो रहा, उतना ना रहे। अपने आप तो सही हो जाऊं, अपने आप तो ऐसा हो जाए कि मैं ऊं सही हूँ, मैं हैंडल कर लूँ सारी चीज़ां ने, पर वो नू नहीं क्या कर, दिल पे घणा बोझ सा हो जाए, वो बोझ घणा हो जावे। बाकी ठीक है, लोगां नै देखण में घणी ए चीजें, मेरे खातर घणी ए चीजें घणी आसान लागै है। मतलब उनकी नजर में इसा है, काचे काट रही है। काचे तै बेरा, जो चीजें काटे उसनै बेरा। जिसके घर में आमदनी रोज की 10 रुपया की भी कोन्या अर खर्चा महीने में 25,000 है, तो नू देखो वो किसे काचे काट रही होगी, किसे जीसे ले रही होगी। जिसनै नू बेरा, मन्नै नू नी बेरा, अगले बखत पे के होणा है, के नी बीतणा है, के। फिर भी करणा तो है भाई, कोई नी। बाकी यो टाइम, यो साल, टाइम नी, यो साल 2026 घणा, मतलब, मन्नै लागै है मेरे लिए सही नी है। वो शुरू का साल बता दिया करै कि यो साल किसा है। वो शुरू में नू ला लो, जो बीतण लाग जा ना साल के शुरू में, नू सोच लो वो पूरा साल उसा ए जाओगा। अर यो साल मेरा सिर्फ खर्चा का है कती। अर जुकर घर खर्च हो जा वो अलग है, घर में कोई नई चीज करवाणी वो अलग है। अगर मैं अपने घर की एक एक चीज इस तरीके तै देखूँ ना, के हाँ या चीज मन्नै नू कराणी है, तो हाल घड़ी में 2.5-3 लाख का खर्चा है मेरे घर में, क्योंकि मेरा घर मरम्मत घणी मांग रहा है। एक मैं घर में पोचा मारूं, पोचा मारण की जगह ना रह रही, मन्नै बेरा मैं कितनी दुखी हो रही हूँ। देखो यो पेपर बिछ रहा है, यो गंदा कितना लागै है, यो मन्नै भी लागता होगा। पर जिन्नै मेरे खर्चे ना दिखते ना, जिन्नै मेरा मतलब स्वाद दिखे है, उनके लिए बताऊं, मन्नै बेरा इन तै कितनी दुखी हो के मैं पोचा मारूं, मेरी रसोई में भी कितना बुरा हाल हो रहा है। मन्नै बेरा है मैं जिसे जिंदगी के स्वाद ले रही हूँ। स्वाद बस ये हैं, इतने हैं, अगर मैं किसे पर डिपेंड नहीं हूँ। अगर होणा चाहो तो कोई करे भी नहीं गा, खुद नै करणा है, ठीक है। और दूसरा उन्नै नू भी लागै मैं किसे नै घणा दिखाया बताया भी ना करूँ, ठीक है। जो है जिसा है सही है, समझणा तो किसे नै है नहीं, सब नै उल्टा ए लेणा है। तो भाई क्यों किसे के आगे गीत गाणे, क्यों किसे तै बताणे? अपणा टाइम है, अपणा खुद नै काटणा है, खुद नै करणा है। तो बोलो जय बाबा की। कुछ सोचा होगा भगवान नै म्हारे खातर भी बढ़िया है, इस तै ऊपरला कोई ना, यो जो भी करेगा बढ़िया ही करेगा। चलो भाई, राम राम, टाटा, बाय बाय। चैनल पर जो नए आओ, चैनल नै सब्सक्राइब कर दियो, लाइक कमेंट कर दियो। राम राम भाई सारी बाहणां नै।